का हो का तू दुबई के माल हऊ का हो? तई बाबू हम दुबई में बानी त दुबईये के ना होखब। का हो त तू लौक तारू एकदम अंग्रेजीन खानी अब बोलो तारू भोजपुरी। तो तू हऊ मुजफ्फरपुरी या कि गोरखपुरी? ई बाबू तू ढेर जान बोला, हम पटना के बानी। अब तोरा से का मतलब बा हो, हम कहीं के होगी। ये मैडम ढेर जान बोलो तू कहे कि हम भोजपुरिया पक्का मरद हई तकनु उतारे कपड़ा लेके जाम तारे के छपरा। ई हमार नाम काजल बा और आँख में भी लगावल जाला और बुरी नजर से बचाव खातिर टीका भी कईल जाला। हमरा से तू दूरे रहा, तहार यहाँ दाल ना गली। ये मैडम हम तो ऊ दाल हई कि गोलौलो से ना गोलेनी। खेसारी लाल यादव बुझलू। लेकिन तबो हम तोरा संग दाल गलावेला तैयार बानी। तारा से बहुत प्यार करेनी तन मन और धन से, आ तारा के दुल्हन बना के ले चलम लंदन से। तो भैया लोग वीडियो को लाइक करके चैनल सब्सक्राइब करके रखी लगी। हम लेके आओ तने भौजी के। जय हिंद।